एतवार लिखल बा कि सोमार लिखल बा तहरा बहिनी के चरगो अरे गाय के गोबर महादेव नारी बाई रे सखिया नारी बाई रे सखिया बजमतिया हो महादेव चौका पुराई रे सखिया चौका पुराई रे सखिया ताही चौके बैठे तिलक कहरू लोग आके बैठल बताले ने लइका तैयार होले तिलक कहरू के नाश्ता चलता तिलक कहरू लोग आके बैठल बा नाश्ता चलल ह कि ना चलल ह जब देखी लोग सखी लोग की नाश्ता उस्ता चल गल बा तिलक कहरू नाश्ता करता लोग तो गई लोग की नाश्ता कम कर नाश्ता कम कर ही तो महंगाई आइल बा नाश्ता कम कर तारा बहिनी के भंडार हलुआ आइल बा नाश्ता कम कर अरे फीका दुपहरिया में नाश्ता सजावनी नाश्ता न करे नाश्ता न करे तिलक कहरू लोग के हाथ में नाश्ता के डिब्बा रही तो अलट पलट के देखेले लोग तिलक कहरू लोग नाश्ता के डिब्बा बढ़िया बा एकरा भीतर माल कैसन होई उ लोग कहि कि तनी बबुआ के ने नहवावल जाता धोवावल जाता कि अब कपड़ा लता पहना के चौका पर ले चल जाई तेल भी तैयार है शैम्पू भी तैयार है अरे साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है तिलक चढ़ाने का ए भाई भाई तैयार है दुल्हा तैयारी होता रे बबुआ सेंट क्रीम पाउडर लाग रहल बा ओने आताले सखी लोग आवता कि कहां से रौरा लोग आईनी ब्राह्मण ऐसे कर बाबा में धारी ले पावे आहे कहां में धारी ले कहां बारे हो वीडियो कैमरा लगा पहले भेजी तिलक चढ़े खातिर इंतजार होता द्वार पर लइका तैयार भइले कि ना रे लइका तैयार है हाय हाय हां लइका तो खूब सुंदर राम से हम बोल के खड़ा हो वीडियो कैमरा ला भाई वीडियो कैमरा ला लगातार फोकस करते रहिए
दुल्हा राजा अब निकले जाता है रंजय सम्राट। हेलो कट गल भाई भाई बैटरी लगाओ बैठो जाता तार बहुत बैटरी खाता है चार्ज वाला सिस्टम के ना। दुल्हा तैयार बारे सखी लोग आवेला जब दुल्हा घर से बन फन के निकले लेता कुछ सखी लोग इंतजार करी हो या बैठ के देखत रही कि अब लइका निकलत रे गिटारी लोग देखता एगो कुर्सी जे जहां बाऊ जैसे देखता दोनों सखी एके जगह रहलो एके जगह कान पर कान धके एके जगह रहलो एके जगह आ ताले ले एक बड़ा भीड़ बा इन्होंने बहका समाज ताले दुल्हा के भाई दोस्त मित्र जे भी रहेले दुल्हा के तैयार करा के अब बबुआ जाए के निकाले ले तो सखी लोग आवेला दुल्हा सरकार है सबे के प्रणाम करो जे आइल बा प्रणाम कर मर्द प्रणाम करो भाई काहे नहीं करोला दा करो अच्छा हई कौन प्रणाम हो हई एगो कर जोर बाकी ना तू देखो सब घरी मजाक मत बनाओ दुल्हा सरकार सो झल के आइले लड़का दूर कट दूर कटो नहीं के बनिया मत इतना सुंदर शाम सुंदर लड़का बड़े दूध कर तू कहबो लोग मार के खरीद इतना सुंदर भगवान का हर नाक देले बड़े नेटा सर्दी भेल का तार मार दे पूछ लो जब दुल्हा तैयार होके आइले तो सखी लोग बताई कैसे गावा ए बाबूआ बाबू रे अरे कि चंदन सा धार चौका बैठाए आई हो रामचंद्र दुल्हा आई हो रामचंद्र दुल्हा पापा तोहार महाराजा हो मम्मी के लिए भैया हाथ में अच्छा कुछ 7,000 रुपया पैसा आ जाओ चंदन उंदन कलसा अठजाम भरल त कलसा तो होइबे न करी हां कलसा बा कि ना जवा कलसा सबा कलसा नहीं खे जवा कलसा तो होके के चाहिए तनी कलसा दिया अच्छा चंदन रोड़ी को पुर जो लाया जाए यहां पे जल्दी सामग्री अच्छा फूले का छत बना दे चलो आई हिलनी बीमारी हो का अस्थिर करो अब वहियो सभी आकट में देरी नहीं कैसा तो पतो रखा है अभियो से कट जाए टाइम ना सीधा रखो अब भले आदमी लेखा लबाड़ी बाद में करी हो तिलक कहरू लोग आइल भाई जो सामान बुझो भैया तनी कलसा लाइए ना छोटे छोटे तो देखिए ना कलसा ढकने को नहीं देखिए उधर से लाइए टन से टान कर पूजा पाठ हुआ है जाम हुआ है तो यहाँ तो होना चाहिए कि पापा तो हार महाराजा हो मम्मी के लिए बनारस भाव में जेबू तो नाच के भाव बदली आई हो मम्मी के लिए अच्छा अच्छा त्योहार ये सब के लिए अरे बॉम्बे से बाबू चौका पर बैठी गईले अमोर बबुआ पढ़ल नाटितावा तिलक बारा ठोर भइले लइका के तिलक चढ़ता है ने काउर बबुआ रे पंडित जी आइल बड़े भाई माइक दमिन माइक पंडित जी के मंत्र पर है खातिर तिलक का सामान देखो क्या क्या लाया है तिलक अरुआ भरुआ आया है तिलक अरुआ भरुआ आया है कहाँ बैठा है कुर्सी पर कुर्सी के नीचे क्या है
क्या है छिपी छिपी बिछी बिछी हाँ। और तुम्हार दिया रे सले समान का कायल बाबा बुआ तिलक चढ़ाता पंडित जी मंत्र के शुरुआत करी बाबू ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये गौरी नारायणी नमस्तुते कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवानी सहितं नमामि शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविदानगमनं वन्दे विष्णु वैभवं सर्वलोकनाथं तमेव माता च पिता तमेव बन्धु च सखा तमेव विद्याधर्मिणं तमेव सर्वं मम देव देवा। अभी मंत्र चालू रहे पंडित जी बाबू गणेश पूजाई मंगा लिया गणेश पूजाई तनी मलिकार से दे दिया गणेश पूजाई टेंट दियो कमेटी के जे भी बनी इधर ये अच्छा था छह गो पंडित है ये के अली मारे के बा हजामी नहीं खेल हो केने बड़े हजामी लइका के आंख मुद के रखो अच्छा छिटाइल मंत्र बोलो पंडित जी मंत्र बोलो ओम गजाननं भूतगणाधि सेवितं कपिध्वजं फलचारु भक्षणं उमासुतं शोक विनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजा। ओम शांति बटुआ शांति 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 बटुला शांति हंडा शांति प्रात शांति ब्याजी के मंडली शांति दहियम चिउरम घास भोजन सामान का कायल बारे सामान बहुत आइल बा सामान का लिस्ट निकलवाई सामान के लिस्ट मिलल हो तोड़ा आइल बा देखी का हरे सामान का लिस्ट होने भाई बाभन के पहले दिया है गणेश पूजाई आगल है अभिषेक बाबू है 200 रुपया गणेश पूजाई अपन धली परसन सामान के लिस्ट सामान हम भैया हमरो के दे हम ब्यास हमरो के बाभन के ब्यास के ना दे हम गीत हारी लोग के दी ऊपरो गीत का मतलब सखी लोग सुनिए वो काम करी मंच पर आइए 1 मिनट रुकिए जितना गीत हारी लोग गीत गा रहे हैं सभी को दे दीजिए अपने ओर से देखिए आप मंच पर चढ़ के आप खुद से जाइए कमेटी के खाली बरुए मेंबर थोड़े हैं सभी से कहीं खाली अपने बगली से दे सब कोई के जा फर्ज बनता नु हां तो चढ़ी सब ऊपर आ जाए भैया सखी लोग का तरीका क्या करी अरे सब हंडा जमीनिया के सखी तनी साउर हेने माहे घुमन त तू हे जाओ अब ठीक बना हमहु ये बुझात कि गड़बड़ा था तनी मन अरे हो अरे बबुआ के नो हई कपड़ा ले आल बारे सरे हई कपड़ा हई का रे ई का अच्छा वाह रे भाई वाह गोरवा में लपलाई तक तू बुझी हमार गोरवा गंदा हो चल रहे दा अरे ऐसा ना कपड़ा हो बाबा के ले रही ऐसा कपड़ा हो बाबा के ले रही और का बबुआ के नाम के किसिम के सखी लोग गीत संगीत कर रहल बाड़ी हां किमिस के किसिम के गाना बजाना चलता बाबू रे एने गिटारी लोग ताले गीत गावल शुरू कइले बड़ी ये सखी एक तो मेली कए बरहा लाग दूसरे लईकी के भाई साला लवंडा लाग किसिम
किस्म के सखी लोग गाड़ी गीत संगीत प्रेम के गाड़ी देवे लिए फिर हमरा बीडीसी महोदय की ओर से पुरस्कार रात भर में बैठ के कार्यक्रम आप सब देख रहल बानी बार बार प्रणाम प्रभु श्री राम की कृपा आप सभी लोग पर बनल रहो भोलेनाथ से हम ये कामना करो तेजी हो काजी हो और का बता लो कि जवन तिलक में भइल बाटे कभी अपन मम्मी दे दो पूरा हो हमने भी तिलक जब चढ़ेला चढ़ेला तो सखी लोग किस्म के गीत गाई आए बाबू हां भैया आ हमने भी लोग दान दहेज खातिर जीत करेला ठनोर कइले रहेला लेकिन असली तिलक का है लइका के लीलार पर रोड़ी चंदन पान के पत्ता दही मीठा सटाला ओकर के असली तिलक कहल जाला पहले तिलक चढ़ल बाबू आवे के और धनबट्टी होता तिवारी बेटन ग्रुप पोस्ट हरपुर जान मसरफ सारण मिलने का पता 40 आईडी जलेश्वर दवा दुकान काफी हो 40 फूल रामदास होटल के पास अमरेश तिवारी जी प्रोप्राइटर बनी चंदन तिवारी जी पुरस्कार देले बनी हार्दिक अभिनंदन नारायण जी बनौले रख अब ये जाइए बाबूजी अभी तिलक चढ़ल आ सखी लोग धनबट्टी के गीत गावत रही अरे तोरे तिलक की पट्टी जी धाम बताई जी भैया तोर भाभी के पसुताए हमर भैया तोर भाभी के पसुताए चुमाव नमन करबो लोग रहे दी तो चलो तो चुमाव पहले के चलता हो ए लड़का के नानी के अरे पूरा के चुमावे अपने में बोलिया होने का देखा दे अरे फुआ चल चुमाओ अरे फूफा से छुआ के